शङ्खाध्वनि जुम्बुरान कष्टघनवो घण्टरवो घर्घरा ताळकाहल डुण्डुरी च डम्बरू धडका च वंशीध्वनि सर्वे वाद्यगणे शुभस सहिते कुर्वन्तु ते मङ्गलम् शुभं करोति कल्याणम् आरोग्यं धनसम्पदाम् शत्रुबुद्धिविनाशाय दीपं ज्योति नमस्तुते। ॐ नमो भगवते वासुदेवाय नमः। पतितानां पतितोऽहं त्वमेव पापहारक पावन पुरुषा देहि मे निष्ठा नारायणं परादेवं नारायणं पराक्षरं नारायणं परागतिं नारायणं परामुक्ति रामं नारायणं नित्यं